हम मुकेश मस्ताना खेसारी लाल यादव के नाल वादक जेकर किडनी खराब हो गई। खेसारी लाल में 10 साल ढोलक बजौनी। खेसारी लाल हमार मदद ना कैले। खेसारी लाल कहता रहे कि जे हमारा संगे काम करेला गाड़ी पर घूमता। खेसारी भैया के देखला हमार हालत, हमारा खाए के पैसा नहीं क्योंकि डायलिसिस हमार चलता। हमारा 3 साल हो गए किडनी के बीमारी, लेकिन तू हमार मदद ना कैला। जबकि सोनू पांडे के हमरा के देखे के भेजला, तब सोनू पांडे जाके ना बतावले। आ सबसे ज़्यादा तो हम ही देखा कि हम विकलांग हो गए बानी, चल ना पावेनी, ना तो हम तारा लगे आके मिल जाती। बुझा गई। अब हम तुम मदद ना कैला, तब पवन सिंह भैया हम रोरा से मदद कर मांगता नहीं कि हम रोरा में बजौनी ना, लेकिन सुनले बानी कि रोरा बहुत पब्लिक के मदद करेनी। तो हमरा के एगो आम पब्लिके समझ के मदद कर दी, चाहे कलाकार समझ के मदद कर दी। भैया हमार किडनी खराब हो गई बा। हम खेसारी लाल में बजौनी, लेकिन खेसारी लाल हमार मदद ना कैले। उन भैया हाथ जोड़तनी और गोर पड़तनी, एक बार हमार मदद करी लोग, क्योंकि हम बहुत दुखी हो गई बनी। हमार 7 साल के लड़का बाजू के हमार काम उम करके हमार कहीं इलाज ना करा सकेला, आ परिवार हमारे छोड़ के कहीं ना जाए। ऐसे पवन भाई हमारा मदद करी। लेकिन खेसारी में बजौनी तब वो मदद ना कैले। ऐसे ही मैसेज करता नहीं, पवन भाई एक बार मदद करी। ज़्यादा ना बोले, क्योंकि डायलिसिस वाला लोग के बोले के माना बा। ऐसे हम ज़्यादा ना बोले।